बरी एक एकनिष्ठा विवेके मना आवरी स्थान भ्रष्टा दया सर्वभूति जया मानवाला सदा भक्ति भावे निवाला मना कोप आरोपणा ते सावि मना बुद्धिः साधुसङ्गी वसावि मना नष्टचाण्डाळतो सङ्गत्यागी मना होयिरे मोक्षभागी विभागी मना सर्वदा सज्जनाचे नियोगे क्रिया भक्तिभावार्थलागे क्रिये वीणवाचालताते निवारि तो हितकारी जनी वेवाद सोडू निद्यावा जनि सुखसंवाद सुखे करावा जनी तो चितो शोक तुटे वाद संवाद तो हितकारी तुटे त्याते मनावे विवेके अहं भावया ते जिणावे अहंता गुणे विकारी तुटे वादसंवाद तु हितकारी हिताकारणे बोलणे सत्य हिताकारणे सर्वा निपाहे हिता कारणे पण्डपाखाण्ड वारी तुटे वाद संवाद तो हितकारी जनी सांगता ऐकता जन्म गेला परिवाद वेवाद तैसा चिठेला उठे संशयो वाद हादं भधारी तु वादसंवाद तु हितकारी जनिहित पण्डित सडित गेले अहंता गुणे ब्रह्म राक्षस जाले दयाहुनि व्युत्पन्न तो आहे, मना सांडू निराहे, पुकाचे मुखी बोलता कार्यवेचे दिसन्दि अभ्यन्तरि गर्वचे क्रिये आहे, विचारे तुजा तु पाहे तुटेवाद संवाद ते थे करावा विवेके अहं हा पालटावा जनी बोल्या सारिखे आचरावे क्रिया भक्तिपन्थे चिजावे बहु श्रापिता कष्टला अम्बरुषि स्वये चे स्वये श्रीहरिजन्मसोषी तया उपमानि नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी धुरुले करू पापुडे दैन्यवाणि कृपाभाकितादिधली भेटिजेणे चिरञ्जीवताराङ्गणी प्रेमखाणि नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी गजेन्द्रु पाहे तया कारणे श्रीहरि धावताहे उडी घली जाहला जीवदानी नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी अजामे पापीतया अन्त आला कृपालूपणे तो जनी मुक्त केला अनाथासि आधारहा चक्रपाणि नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी विधिकारणे जाहलामत् वेगी धरी कूर्मरूपे धरा पृष्ठभागी जनारक्षणाकारणे योनी नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी महाभक्तप्रह्लादः कष्टवीला मनोनी तया कारणे सिंहजाला नये विशाल सन्निध कोणी नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी कृपाभाकिता जाहला वज्रपाणी तया कारणे चक्रपाणि द्विजाकारणे भार्गव भार्गवचापपाणि नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानि अहल्ये सती लागियारण्यपन्थे कुडावापुढे पुढे तया ते घाव घाली निशाणी नुपेक्षी कदा रामदासाभिमानी तये कारणे लागवेगे त्वरे धाव सर्वसाण्डूनि मागे गिजाला असे बौद्ध मौनी नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी दिनाकारणे जन्मता कलंकी पुढे देव जया वर्णिता सीणली वेदवाणी नुपेक्षी कदा देवभक्ताभिमानी जनाकारणे देवलीलावतारिहूता परि आदरे वेषधारी ते जनपापरूपी दुरात्मे चांडाल पापी जगी धन्यतो रामसुखे निवाला कथा ऐकता सर्वतल्लीन देहे भावना रामबोधे उडाली मनो वासना रामरूपी बुडाली मना वासना वासुदेवी वसोदे मना कामना कामसङ्गी नसोदे मना कल्पना वाउ गीते न कीजे मना सज्जना सज्जनी वस्ति कीजे कारणे सङ्गति सज्जनाची मति पालटे सुमति दुर्जना रतिनायके च पति नष्ट मनातीत हो निराहे मना अल्प सङ्कल्पतो हि न सा वा सदा सत्यसंकल्पचित्ती वसावा जनी जल्पविकल्पतो हि त्यजा वा रमाकान्त एकान्तकाळी भजा वा भजाया जनी पाहता एकु करीबाण मुखी शब्द एकु क्रियापाहता उद्धरे धरा जानकी नायकाचा विवेकु विचारु बोले विवंचूनी चाले तयाचे निसंतप तते हि निवाले वीण बोलो न कोः जनीचालने शुद्धने मस्तराहो हरिभक्तवीरत्तविज्ञानराशि जिणे मानसि स्थापिले निश्चयाशि तया दर्शने स्पर्शने पुण्यजोडे तया भाषणे मोडे नसे गर्व आंगी सदा वीतरागी क्षमा शान्तिभोगी दया दक्षयोगी नसे क्षोभना दैन्यवाण इहि लक्षणी जाणिजे योगिराणा धरी रे मना सज्जनाची सज्जना जने वृत्तिः पालटे दुर्जना पळे सद्बुद्ध भी सन्मार्ग लगे महाक्रूरतोक्रा भे भंगे सर्वा ब्रह्माण्ड आहे भयातीत ते संत आनन्त पाहे जया पाहता द्वैतकाही दिसेना भयमानसी सर्वथा हि असेना ते स्पष्ट सांगो निगेले परी जीव अज्ञान तैसे ते चिठेले तेहे बुद्धिचे कर्म खोटे टलेना जुने ठे वणे मीपने आकळेना वित्त वित्तते गुप्त जाले जीवा जन्मदारिद्र ठाकुनी आले ते है बुद्धिता निश्चयो जाटलेना जुने ठेवणे मी पुढे पाहता सर्वही कोंदले से अभाग्यास हे दृश्यपाषाण भासे अभावे कदा पुण्यगाठि पडेना जुने ठेवणे मी पने आकले ना जयाचे तया चुकले प्राप्त नाही गुणे गोविले गोवि दुख देहि गुणावेगृत्ते वळेना जुने ठे मी पणे आकले ना म्हणे दास सायास त्याचे करावे जनी जाणता त्याचे धरावे गुरु अंजने वीणते आ केना जुने ठे मी मीपने के ना के ना कले ना कलेनाढेना ढले संशयो हि ढळेना गेना गेना अहंता गेना पळे आ कलेना मिना मिलेना, मिलेना, मिलेना अविद्या गुणे मानवा ऊमजेना भ्रमे चूकले हितते आकले ना परीक्षेविणे बाधिले दृढनाणे परि सत्यमिथ्या असे कोण जाणे जगी पाहता साचते काय आहे, अति आदरे सत्य पाहे, पुे पाहता पाहता देव जोडे भ्रमे हे सर्व सर्वमोडे सदा विषयो चिन्तिता जीव जाला अहं भाव जन्मास आला विवेके सदा सस्वरूपी भरावे जिवा उगमी, जन्मना ही स्वभावे दिसे लोचनी ते नसे कल्पकोडी अकस्मात् आकारे काहीन का राहे, मना सन्त पाहे फुटेना तुटेना चलेना ढलेन सदा सञ्चले मीपणे ते कलेना तया एकरूपासि दूजेन साहे मना सन्त आनन्त शोधु निपाहे निराकार आधार ब्रह्मादिकाचा जया सीणली वेदवाचा विवेके तदाकार हो निराहे मना संत आनंत शोधुनि पाहे जगी पाहता चर्म चक्षीन लक्षे जगी पाहता ज्ञानचक्षी चक्षीन रक्षे जगी पाहता पाहणे जात आहे मना सन्त आनन्त पाहे, नसे पीतना श्वेतना श्यामकाहि नसे व्यक्त अव्यक्तना दास मने तिलाहे, मना सन्त आनन्त शोधो निपाहे खरे शोधिता शोधिता शोधता हे मना बोधिता बोधिता बोधता हे परि सर्वहि सज्जना च नियोगे बरा निश्चयो पाविजे सानुरागे बहुता परि कुसरी तत्त्व परि पाहिजे तो निवाडा साचार ते वेगळे रे समस्तामधे एकते रे नभे पिण्डज्ञाने नभे तत्त्वज्ञाने समाधानकाहि नभे तानमाने नभे योगयागे नभे भोगत्यागे समाधान ते नियोगे महावाक्यतत्त्वादिके पञ्चिकर्णे खुणे पाविजये सन्तसङ्गे विवर्णे द्वितीयेसि सङ्केतजोदा विजेतु तया सांडुनी चन्द्रमाभा दिसेनाजनी शोधुनि पाहे, परे पाहता गुजते थे करी घे जाता कदा आडळेना जनी सर्व को दाटले कलेना मने जाता तो जनी मूर्ख पाहे अतर्का सितर् कीसा कोण मी पणे पाहता पाहवेना तया लक्षिता वेगळे राहवेना बहुशास्त्र वाड आहे जया निश्चयो एक तो ही न साहे मति भांडती शास्त्र बोधे विरोधे गति खुंटती बोधे प्रबोधे श्रुति न्याय मीमांसके तर्क शास्त्रे स्मृति वेद वेदांत वाके विचित्रे स्वयेशेश मौनावला स्थिरराहे मनस सर्वजाणी पाहे